कछु नी करत हों दीदी। अरे बहिनी, ठेल्हा बइठे हस, तेखर सेती एक ठन सवाल पूछों। हाँ दीदी, पूछ ना। मैं जे सवाल पूछूं, ओखर फटाफट ही जवाब देबे। हाँ दीदी। चल ये बता, हमर छत्तीसगढ़ के राजधानी कहाँ हे? फटाफट। ए दाई ओ, बता ना रे रोगही, फटाफट बता ना रे। बताए तो वो, तहींच तो कहे रहे, जे सवाल पूछूं ओखर फटाफट ही जवाब देबे। त बतात हों फटाफट। हे भगवान, मोला उठा ले ना रे। चल छोड़ ये सब ला, एक ठन अउ सवाल पूछत हों, ए दारी सही सही जवाब देबे। हव दीदी। त चल, ये बता, दहेज काला कहिथे? जब कोनो टूरा कोनो टूरी के कांव कचर ला जीवन भर सुने अउ झेले बर तैयार हो जाथे, तब टूरी के दाई ददा मन जो सामान देथे, ओला कहिथे दहेज। ए दाई वो, हे भगवान, एखर जवाब सुन के तो मैं मरिच जातेंव। चल छोड़ ये सब ला, ए दारी पूछूं, ओखर ठीक से जवाब देबे। हव दीदी। ये बता, बहुवचन काला कहिथे? जब घर के बहू ह अपन घर के मन ला जइसने पाथे वइसने सुनाथे, अउ ओखर घर के मन चुपचाप सुनथे, ओला कहिथे बहू के वचन। ए दाई ओ, तोर जवाब ह ना अलकरहेच रहिथे, मैं तो सुन के मरिच गेंव।